भाजपा के चिरमिरी मंडल के पदाधिकारी मन आरोप लगाए हें कि राज्य म लोक सेवा आयोग के भर्ती में लगातार गड़बड़ी के शिकायत मिलत हे। ए विषय म पूर्व विधायक श्याम बिहारी जायसवाल और युवा मोर्चा के जिला प्रभारी अनमोल झा ह किहिन कि पीएससी के परीक्षा में ए बार जउन रिजल्ट आए हे, ओमा ज्यादातर नेता, मंत्री, विधायक और अधिकारी मन के बेटा-बेटी मन के ही चयन करे गे हे। एकरे संगे संग जउन परीक्षा ला व्यावसायिक परीक्षा मंडल डहार ले लेना रिहिस हे, उहू परीक्षा पीएससी डहार ले ले जात हे। छत्तीसगढ़ में सबसे संवैधानिक और विश्वसनीय संस्था है व्यापम। छत्तीसगढ़ सीजीपीएससी 2021 में व्यापक घोटाला, अभी भर्ती हुआ है सीजीपीएससी में, उसमें कांग्रेस के लोगों को फायदा पहुंचाने के लिए छत्तीसगढ़ कांग्रेस की सरकार अपने नेता मंत्री के बच्चों को, अधिकारियों के बच्चों को पैसा लेकर भर्ती कराया गया और टॉप 20 में उनका नाम सबसे ऊपर है। अब बताइए, जो गरीब माँ बाप अपने बच्चों को अपनी पूरे जीवन की कमाई लगाकर पढ़ाई करवाते हैं और इस सपनों के साथ पढ़ाई कराते हैं कि हमारे बच्चे पीएससी में सेलेक्ट होंगे, आईएएस, कलेक्टर, डिप्टी कलेक्टर, पटवारी, तहसीलदार, ये सब बनेंगे, उनके छत्तीसगढ़ के लाखों करोड़ों युवाओं के साथ छत्तीसगढ़ की कांग्रेस की सरकार ने छलावा किया है और धोखा दिया और उनके भविष्य के साथ खिलवाड़ किया है। भाजपा के दूनों पदाधिकारी मन के कहना रिहिस हे कि अवइया दिन म चिरमिरी भाजपा मंडल डहार ले पीएससी में भ्रष्टाचार के मुद्दा ल लेके बड़े आंदोलन करे जाही और राज्य सरकार ले ए मामला में जांच के मांग घलो करे जाही। ब्यूरो रिपोर्ट, उतलंघा न्यूज।